अरे काहे रोती है भाई लोड पोछ पहले लोड पोछ रोवा मुत रो अब जो रोबू न तो हमरो लोर गिरे गिरे हो गलो लोड काहे रोता लो रास्ता में कोनो घटना भरलो ना कोनो लेला सब बेगवा गुआ ना कोनो कइले बा बातचीत कोनो कइला सब कोनो कोनो भसलिन लेके रख देले रहला ना कोनो दौड़ैला सब ना तोर बाबूजी बोल बड़े ये कब काहे रोले रास्ता में कुछ ना भरलो ना कोनो घटना ना ना तमिलनाडु चटे खातिर रो वही खातिर अब से दिमाग खराब कइले बड़ी हम टेंशन में पड़ल बनी बीपी बढ़ल भाई का हो गेल का भइल कुछ फाटल लिखे नोट उठ फाटल कन कोनो बात ना है ना का बात बा बोलो ए जान हेंगा जान कहबू मर्द बड़े हरवाही में से कहबू ये जान खइबे तो खून तो जो लय में कह लय में प्यार से कह प्यार से ए जान ओ या बेबी फक में ऊपर जान खले रहा भाई तो 5 मिनट फिल्म नियर कोहरा लगत रहा माने प्रेमिका प्रेमी के मनाओ तारी जान कहिए परान कहिए कुछ कहिए होय पंडित जी कितना दर्द में हो गए रही हो बुझा तले कि सुहाग रात के दिन विधवा हो गए लगोबल लिपस्टिक बोलो का बात बा रुको हमरा के भुला जाई काके भुला तो भुलवा देना कैसे भुलाई रे भुलवा दो हमार शादी सेट हो गेल शादी लड़का से ना भैंसा से रहा भाई भैंसा से कर तबो ठीक रही बरस खोलगेट के दाम बच जाई कैसे इने से व्यवस्था दिनू तो हे जाले बरस आ जाई तले 2-4 मिनट खेपे के परी कोलगेट आ जाई खाली जीभा कोइल बाकी रह जाई खानो पची जाए वो अपना नचनिया के बियाह कुकुर से करई हो ओ ठीक देखो दुनिया में कतनो लोग रुपया कमाली हम रहुआ कितना देर प्यार के मजा बा कता ना 10 मिनट 15-20 भांग खा ले आधा घंटा यस मेन फोर्स खइला पे घंटा साढ़ बोका लोग मिनट भर हां लेकिन हा कुकुर भले पिटाले से महाराज उतना प्यार के मजा केहू ना लेला एक बेर टोचन क दिए सा 1.5 घंटा विधानसभा क्षेत्र घुमावले से देखिए ना ये देखिए चुनाव चिन्ह हसुआ अच्छा अभी दबाड़े हैं बोला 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 तार शादी सेट होता हां तहार का मन बा हम शादी करब करब आज के बाद मिलबो ना करबो ना कबो ना रुको हम पीछे मत करी ला बोल का कलू हो घूमता पीछा मत करी अब बताई लंगड़ आदमी के भेटाता जल्दी कहते है कि पीछा ना करी जब आगा ना भेटाई तो पीछा नु कोई जाए बातचीत आगा भेटाई तू आई लव यू को तो पीछा घूमती चल भाग गीत में देना शेर छोड़ दो लॉकडाउन में गोल्डन निगाना अपना यूट्यूब चैनल अरविंद सिंह अभियंता ऑफिशियल पर सड़क फिल्म के लग रहे कि जब जब प्यार पे पहरा हुआ प्यार और भी गहरा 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 हुआ यह धुन हो लय कह जला बूढ़ा के लयदार के हृदय में लागे कर्ण प्रिय लागे छोड़ के चल गई फिरियो के ना तकलस ठीक है हाँ भाई मैंने घूम कर फिर के तू दूसरे बुझता आ जाना लड़का के प्रेमिका चल जाले ओकरा मुंह पर का रौनक उड़ा जाला कुछ है कतनो हंसली बात का हंसली अरे बाप रे बाप हमका हंसी ना आई नैखा प्यार कइले कहीं रहब खुश रहब अब प्यार कइले बड़ा धोखा मिल गइल हंसली बात है ये है प्यार के आमदनी मिली कुछ ना मिलबो करी तो क्षणिक सुख और वो 24 भाई ये यार काहे समूह बनबे कहले कि मत पूछे यार जब जब याद आवे हाँ
सुन ये संहतिया का कोई हमरा रानी के का कोई हमरा रानी के अरे तो सबे राजा हो गई मोहब्बत में सजा हो गई सजा हो गई। बाबू मुन्ना सिंह जी बीडीसी महोदय 100 रुपया पुरस्कार दिल बनी संगे संगे हमरा धर्मेंद्र शर्मा जी 100 रुपया हमारा के देहनी दल लोग के पुरस्कार दे रहल बनी बार बार प्रणाम बा और का है कि शर्मा जी पैसा देता नहीं पैसा खाए वाली तो छोड़ के जाती है अरे ले ला मुझे तक काम क्रिया करे के पड़ी नु पतल गिलास की नहीं सब कहू खाई पाची को डोम के बुलावल जाई तो हमने के तो दोनों ब्यास के दल 20 आदमी बा एमे 5 गुना 6 गो डोम बड़े अब चिन्हे के परी के हो दोनों दल मिला के बताएब ना कौन दल में बड़े को तो नट्टो बालो नहीं